काई मत समजो, आयेवाळे 15 तारीखेना बापू सेवालाल महाराजेर जयंती छ। आदिलाबाद जिल्हार माई 18 तारीखेर दन आपणेन गव्हर्नमेंट अधिकारी का कलेक्टर डिसाइड करतानी, आपण गोरमाटीरो एक डिसाइड करतानी आदिलाबाद जिल्हार माई रामलीला मैदानेर माई आयेवाळे 18 तारीखेर दन बापू सेवालाल महाराजेर जयंती छ। एन अधिक संख्याती से हजर वेणो, ए जयंतीरो लाभ लेणो। बापू सेवालाल महाराज जो गोरमाटीना इतिहास दिनो, ए इतिहासेर वाणीना, ए वाणीना न भूलणो। ई जयंती आपण देवेर छ, आपण गुरुर छ। आदिलाबाद जिल्हार माई घणो मोटो आपणेन मिनिस्टर आरो छ, से येतेती लेतानी, सीएम येताणू आपणो संदेश जाणो केतानी, ई आदिलाबाद जिल्हार माई जयंती मनारे छ, से हाजर होणो। जय सेवालाल।